वेलकम टू माय न्यू ब्लॉग। तो आज बनता पार्टी, ऐजा धोवाती है मुर्गा। बनता आज पार्टी बहुत खतरनाक लागल बनन दूगो पार्टनर। बाकी और ही माहौल चल के देखा बता लोग के। ऐजा एगो टीम बैठल बिया, देख लो जा। सकल ऊपर करो तनी भाई हम बानी हो एनिया। बाकी है मटेरियल देख लो जा, तैयार बड़ा सा मटेरियल। और है नी हमनी के जोन पहचाने वाला आदमी बड़न, देख लो यो एगो मेंबर बड़न टीम के। इनकरा के दियाइल बाटे हेजा आटा गोदे के काम दियल बा। बाटल भी है टीम मनतिया पार्टी। एगो टीम हेजा धरावतिया, ई बढ़िया से धरावतिया गो गो के का बोल जाला रे, प्याज के बुढ़िया ई का ह एकरा के धराव का छाला बोला जाला के का सुनगावत का बड़े एकरा के हां कौरा करते निका। अरे ना हां अरे के का कहल जाला रे है ई जोन सुनगावता। अरे चल गोहरौल गोहरा हां गोहरौल सुनगावता। बाकी है ये गोमनी के हटे एकर का धैले बनी जा फुसलैले बनी जा कि दूगो पीस मिली। बाकी है माहौल देख लो जा, गोली लगे चलनिया रे मटल मंडल आ गइल बा। और देखा जाओ आगे के टीम क्या करती है। आगे कन के धोवाई के अभी हई लागल बा। तब ये धोत समय कैसन फील होता है? बहुत बढ़िया लगता है। बहुत बढ़िया लगता है। आखिर में से का निकलल जाता कचड़ा कचड़ा। तो ब्रो बताई चला में आपके कोनो कष्ट होखत होखे तो? बिल्कुल ना, कोनो कष्ट नहीं के होखत, मजा तो आवते होखी बिल्कुल जरूर जरूर। बाकी हेजा तकलीफ में एगो आदमी हमके लागत तरन, उनकारा से बात कइल जाओ का कहत तरन। रोवा कहीं दू शब्द का दिक्कत बा रोवा के? दिक्कत कुछ हो नहीं के ना माल में तैयार बा, माल तैयार बा। हाँ ठीक ठीक शुरुआत होता ये शुरुआत होता है। लो ये शुरुआत होती है। बाकी एगो हेजा बा एकरा के का कहल जाओ, ई अभी आटा गोदे के बा कर ई ताकत था कहू दू शब्द तू। ठीक बा और कुल सपोर्ट लाइक करत रह जा हमार भाई के। ई तो दूसरे दुनिया में बा। बाकी एकर देख लो जा तू बढ़िया लागत नहीं कि ना भाई लोग। हो का कमेंट करके बताइए जे भाई गाली मत दिया जा। अच्छा बाकी है देख लो जा गोरौल सुनगा देले बाटे, यही से तना खुश लगता। बाकी तू कहू पार्टी के बारे में क्या कहल चाहत रे? ले तो हम झूलता अरे कौन हाँ तो बाकी एकरा शर्म लागत बाटे। है देख लो एगो टीम लागल बिया, फिर ये आटा कम हो गइल बाटे माने मटेरियल तनी आदमी जाना था कि कुछ ज्यादा ही बढ़न। तो है टीम लागल बिया, दूगो आदमी लागल बिया। एके टेक्नोलॉजी कहल जाला, आटा चाली के बनत बाटे। और ही कोनो दिक्कत चलो तनी तब तनी तेजा खातिर शॉर्ट अभी बंद कर तनी। बाकी आगे के क्लिप दिखाई में हम बाद में। ये मटेरियल देख लो जा, धुआं लहरैले बाटे तो आँख में लागत बा। और होकानी के देखल जाओ कितना देरी लागेला मुर्गा धोवे में। भाई आखिर तो के करत का बड़ा सन मतलब कि वजह जइबा सा काम काम करे के पड़ी। बिल्कुल मतलब ऐजा आराम से बैठ के एक एगो कचरा निकलत रहो। ले दिल्ली काढ़ा तर जाके कचरा पचौनी निकालते हैं जो वेट वाला वेट अरे 19 मिनट 6 सेकंड के वीडियो तू वायरल करबो। ये कुल ऐसा कुल ब्लॉग में ना बोलल जाला गाइस। बाकी देखावता नहीं हम तुम के हेकनिए के देखा जा तू हई है। बाकी हमन ये टीम एगो खतरनाक लागत हिया कि मन लगा के काम करत हिया। बाकी देख लो जा मटेरियल डलाइल बटे, धुआं तो लागत है। हई गोरौल वाला सुनगल बटे। हई एगो टीम लागल बिया, टीम चेंज हो गइल बिया आटा सने वाली। एक दूगो आलसी आदमी बड़न, अब नाम ना धरम हम। टीम चेंज हो गई। हई टीम हई काम कैलस हिया। बाकी हमू तनी मनी कैनी ही अपनो नाम धरम। हम ऊपर वाला गोइठवा जोन लौकत तन हमरे फोरल ह। हई आटा सनता। बाकी हई जोन काम लौकतिया में हमू काम कैले बानी, प्याज चलैले बानी, नमक हमारे डालल हटे। हई टीम चलावती ओकरा के तनी धुआं लागत तो जप देले बानी। हई हई जा दू जानी के पेशाब लागत हटे।
संग ही मुते जाता रही जा हई टीम धो के लिए आइल बिया काम बहुते अनखा के कर देले बिया बस धो देले बिया बाकी देख लो टीम लागल बिया नहीं भुड़ी केला के बाद वीडियो बनाया तो हमनी के खोजिया सकू का भी टीम है सलाद एगो टीम काटतिया ना के इनका ले फेमस होकर रहा आई साला फेमस होखलना वीडियो कह देले बड़ा सकी साला त नहीं चीने से इनकार कर दे अरे हम जानत तने कि अभी तो चीन हम कहे से कम फ्लोर बाड़न और जब वायरल वीडियो हो कि तब चीने से इनकार कर देम भाई साफ बात बाटे कि के हो जाता हम लोग के साफ बात भाई मुर्गा खातिर जतौने ढेर बा ओ मुर्गा हम मंगैले बनी तो ए सारा झूठ बोलत मुर्गा तो हम ले लेबनी अब जौना से पूछम तो उनका कि हम ले लेबनी देख ली जा तो मुर्गा के लिए अइलो मुर्गा कहाँ से अइलो के लिए अइलो सो पथरिया से अइलो के लिए अइलो सो छोटे पप्पू नारा हाँ, बाकी है अगर इनका से पूछ लियो जा कर भी भाई मुर्गा कहाँ से अइलो मुर्गा तो हम लेनी आधा किलो एक 210 रुपये मिलल है आई आधा किलो है जा मुर्गा अइलो कहाँ से अइलो मुर्गा भाई हाँ चट्टी पर से आइलो चट्टी। 3 किलो चौरा चट्टी चौरा चट्टी पर से हाँ के लिए सो पापा गोल्ड और हम हाँ बाकी राजेश्वर वाला कंपनी देवे गोर वाला वो नाम ना लस अरे वो देखैले बानी हुए हवा से जोन संग दुगो मुते गोर वाला सन बाकी आई कह तरीके हम लिए नहीं झूठ बोलता गई के ऐसा नहीं कुल के चीने से इनकार कर दो बनावे ला करे रहेला बाकी आई हमनी के एगो मसाला पाके वाला बा अभी पोजीशन पर भाई मटेरियल देख लो तनी एक बार अभी प्याज तनी हो गइल बाटे टमाटर में नहीं खे डालल आखिर का है टमाटर गले में देना बोले टमाटर काटले नहीं खे 1 मिनट तो अरे ई बड़ा सा दिहर रहला जो के काटे के दिखा दे तनी ये दोनों रहला आसान आ प्याज काट देले बड़ा सन टमाटर के पते नहीं के टमाटर काटाई नहीं के पप्पू को अलग लाउन की अरे हम काट ले के माना अच्छा, के लासू है कि हम काट ले हां अरे ठीक बा एकर मतलब कि माना कई गेल मतलब तनी मनी काम चोर नहीं खसन बाकी आदमी काट के डाल तुरंत देख ला जा आओ देखो ये देखो ये देखो रेड बुल हां रेड बुल हमनी के कंपनी मतलब ये पार्टी मनाता हमनी के मतलब डेरा ओरा पे रेड बुल देख लो चाहिए ये देखो कॉपीराइट ना ता जाओ साला तो नहीं मतलब देखा दे कदे के दो है दुनिया गई नहीं बड़ा सब हाय है कनी के गौर देखो हाय एगो शकल देखला ये सेम शकल हाय देखो अरे जुड़ुआ हवस तनी एक सेकंड लेट हवस आदमी के कनी के चिन्हे से इनकार कर दी मतलब जे जाना था वो तो ठीक बाटे लेकिन जे पहली बार देखी ओकरा मतलब ई होई कि आखिर कहाँ से कैसे अब एकरा कहे देखनी कैसे है जा ऐसा वाला स्थिति बाटे बाकी ये देख ला जा टमाटर का ताटिया खेलेंगे फिर फायर और देख ले जा बोल हेलो गाइस देखिए तो बाकी हम मेहनत देखा गाइस ऐसे ये दोनों मिलके आटा सान तरह से देखो देखा कैसे मिल गया देखा ये क्या करता से देखो दम खेल दी ना छोटका बोले ना ना अबे ना ना बस सीखे दो सीखे दो मटन डालाता अरे हो जा बना के लिया रे जाओ जो मटन बनता या बना दिखा दे ना चिकन है भाई गलती से मटन बोला है लो बाकी ना चिकन बनत टे मरचा डाल दी सलाद में भाई जमाल डला गेल बाटे अपन भाई देख ले भाई हमनी के देहाती हटे मतलब कि गैस ना नेचुरल मतलब चूल्हा पर बनावत जाई ईटा के बना के टेम्परेरी गैस वाला सुविधा ना होला हम तही बड़ा जा कि एकर स्वादे कुछ अलग रहेला हमके दिखाओ बाकी एगोड़ा बात हम लाइक हमनी में उ कहता कि हमके देखावा आखिर तू करत का बड़ा सलाद चीरते निकल परदेश के होई अरे बतियावेला का हम एकर बारे में कहीं काम कर दिल बस सलाद चीर के बाकी कैसन लगत है कुछ सीख लियल जा अब मुरई है तो मुरई लेखा लागी बाकी आई देखा जा इहे दो गोइठा फोड़ी के बताओ यही फ्री फायर हेलो गाइस खेलो फिर फायर एक दब उठा के हांडी होने आखिर कहाँ है आखिर कहाँ तू किसी आता रहो फ्री फायर होई तो अच्छा वो फ्री फायर नहीं के खेलत
वो सीखा था कि खेल के नहीं जाला। बाकी हमनी के चल जाता नहीं आटा उटा है गोद दिया जाओ तनी 2-4 गो काम कर लेवे के चाहिए गाइस। ऐसा हम चलते तनी आटा गोदवा दी। बाकी आटा सना गेल बाटे अब एकरा के लोइया करे के बाटे। अरे मन करे साला तनी तनी लोइया कर ले रात होता टाइम हमनी के ढेर ओवर हो गइल बा। चल जाओ तब के लोइया कइल जाओ। बोतल लोटा उधर दो पेपर में ले लेगा कौन सी ये देख लो मेहनत कैले बनी जा हयो दुगड़ा देखा ही पहचाने में कंफ्यूज मत करिए जाओ वो अलग है ये अलग हटे। बाकी ये जो मेहनत होती है अब हो गए पारी वो गोरू सुन घुमा लेके एआई ना हटे एआई ना ऑर्डर बोले चला इधर बोल। दिस इज माय सन माय फर्स्ट सॉन्ग माय सेकंड सन। मजाक से हट के दोस्त वसन। बाकी ये देख लो बैठ के मोबाइल चले से होई क्या होता है अच्छा लागल बिया ड्यूटी है जा चुगल का पता लौकत नहीं खे। बाकी कोनो बात ना हेकर जी में एगो काम दिहल बा ई देखावा तनी कौन काम दिहल बा बहुत स्पेशल लेके का करत बा? कैसे ठंडे में आगी तपो। अच्छा मतलब तू जहाँ रह मतलब ओइजा रह तो ओइजा चूल्ही तर बैठ के रोटी सेकत रह यही जाव त ई तब अपन काम के बारे में कुछ कहल चाहत रह। बिल्कुल हां तो कह दू शब्द। हम अपन काम से खुश नहीं की बहुत खुश बनी बहुत खुश बड़ा ठीक ठीक। तब आप लोग ई जोन आपके काम दिहल बा मतलब गोले गोले बनावे के ए भाई लिट्टी? काम तो बड़ा कष्ट बा लेकिन का करबा करे के पड़ता खाए के न बा रवा कहें तू शब्द। नहीं सब बढ़िया बा आराम आराम से बनता हाँ खाए के हुई तो गाइस बताइएगा ठीक है। अरे ठीक बाबू गाइस ना खाइयन गाय गाइस ना खाइयन गाइस खाली देखियन देख के केला चुबैहन बोले बोले लोइया ये देखिए गाइस गाइस दिस इज ए माय वैरायटी लोइया बाकी देख पतल फरिया के चल दियो सो ना बाकी हमनी के तो जनता ही बड़ा जा कि खैला के बाद डाले के वीडियो कि कोनो मैसेजो करी तो करा के रसो न ठेकू कटो न ठेकू ऐसा स्थिति में करे के बाटे। बाकी देख लियो के काम बा। हाँ बाकी देख लीजिए अभी स्टार्ट लागत रसन लिट्टी अपन आगे पर सेकातिया हेने से मशीन में से निकलता है जैसे जात छीट दी बाकी और देख रे का कोई लो चल कोई बात नहीं पूछो तो ना भाई बाकी हमनी के वीडियो के क्वालिटी कैसन भी है बताइए जा तब दे है देखो छोड़ दे इधर लो है अब रह गल इतना आटा का लागत है टेके पर हो जाए देखो तनी जा। अरे यार जोरत हटा बाकी हमनी के माल देखो भाई 11 आदमी के 11 आदमी तनी निकल ऐसे निकल तनी देख लो जाए हमनी के मुर्गा कैसन बनल बाटे ये इलेक्ट्रिक छिटा भी का हो लेग पीस तनी गल गल बा ज्यादा हाथ दे देन हमनी के टीम। बाकी बैठल बिया ई नेचुरल गैस वाला ना हटे बाकी खाए में बहुत मजा आई। और देख लो हमनी के टीम का कह सर गेम खेलता नहीं होरी का कितना आईडी बेटे 71 लेवल ओपन कर आईडी अपन पार्टी मैच देखल जी ओदी 72 लेवल ठीक तब आप लोग का कल चाहता नहीं जा तू काहे हमार भौरी अबे काच बा पाके में टाइम लगी भाई लोग हाँ एक बात बोलूं हाँ हाँ ज्यादा भुला गई नहीं ना तो बतिए कोई दिल रहती जाए तो हमार नाम अरुण भाई पांडे अगर जाई खाए भर पेट कौन अब सी समझ जाए कि का खाई मतलब का ये कल सब मत बोला करो मान लीजिए कि कुछ भी हो तो मनुष्य न है ज्यादा भैया हमारा मुर्गा खाई भर पेट मतलब कहे का मतलब कहे के मतलब का बाकी तो हम लोग के मतलब नहीं के खाए के ना अब खाई तो देखावल जाई भाई टेंशन मत ले जा अब खाई तो देखावल जाई अच्छा अब तेरे पाके में तीन टाइम बाद आधा घंटा लागी अब 1 घंटा मतलब इतना लिट्टी कितना मतलब कब परसेंट हो गल इतना लिट्टी हमारे लिए 80% हो गइल हां 80% हो गइल बा 20% बाकी बा मतलब तो 20% के होके में अभी 1.5 घंटा टाइम लगी हां हाँ 80% के होके में कितना टाइम लगला 3 घंटा हाँ 3 घंटा 3 घंटा मैं मिला के लगा था मतलब मैं मिला के का होखेला मतलब मैं मिला के जब से शुरू भइल बा भौरी मैंने सेके के हाँ 3 घंटा लागल हो मतलब 3 घंटा में 80% भइल बा मतलब 3 घंटा में 80%
देख लो जा तनी आई मन लगा के सेकल भाई लिट्टी है देख लो जा देख फाट गेल बिया वो हंसा तारी सर लिट्टी पागल बिया मतलब वो फाट गेल बिया एकर मतलब का भाई लोकर जवानी पागल बिया भाई हो गेल बिया अब 99 जवान हो गेल बिया मतलब हंसती है कि हम जवान हो गेल ना 99% हो गइल बा अच्छा माने ठीक ठीक बाकी कनी से जतने बती वो उतने बती ऐसा कनी के बाद खत्म ना होखी तो कनी के सीन हटा दिया जाओ बाकी अपन हाई सीन देखो जा हाय देखो हाय टीम हमनी के हरिया गजब कम कर दिया माने का हाथ लकड़ी हो जितना पर बाकी 6000 व्यूज का आता देख ले बड़ो देखो YouTube पर ये कनी के विका बतियावत तरसन फेमस ना हो खलासा लेकिन फेमस होके के सपना देख ले बड़सन बाकी सपना देखल इंसान के फितरत हटे चलो ठीक बेटे सपना देखबा ना तो पूरा कैसे हो गया सर हो सपना ना देखबा तो पूरा कैसे भाई तो लोग बतावा जा वो खुला आँख से जो सपना देखल जाला तो पूरा होखेला देखाओ पटीदार रहला तनी माने वीडियो में बाकी ये देखो ई पटीदार वाला भौरी है यानी कि लिट्टी तो पाइल बाटे ओके खातिर तनी आज कम हो गइल ना की वजह से बाकी ई पाछे से तबे से खेलत हटे गेम अगर गेम खेलल ना होखल का करी भाई हम रोडवा आदमी बनी लड़की वाला बात बाकी ना अरे छोड़ा हटा एकर बात पर गौर ना कहीं नहीं कुल फर्जी बात बोले लसन तू बात कहो कुछ हम भैया कुछ ना कर सकनी ओकर बियाह करवाओ जा रणुआ बाबू एगो लड़की होई तो बढ़िया से देख के हाँ तो के वो लड़की हो कि कौन नजर में ओखा सब लूल लंगड़ चल सकेला हां चल सकेला ना हां कैसे चले बस जिंदा अरे बस बस जिंदा रहे कहीं के देही में जान और नहीं खे हां भाई एक दिन मौगड़ा में बोल लसन अरे बाकी कनी के बात पर गौर ना कहनी जिंदा लड़की बस रहे के चाहिए हाथ गोड़ से मतलब नहीं के बस ओकरा देह में जान रहे के चाहिए माने मारला बाकी ठीक रहो देख लो ओकरा बारे में का कहल जा रे ई कनी के लीचड़ हटे लीचड़ तब भाई तनी हेने करे बता देनी देसी न्यूज तब इनकर कहानी खत्म बटे ई देसी न्यूज के फेरा में पढ़ लड़न लिट्टी कब होगी तू रजस तू बताओ कुछ बस 5 मिनट बस 5 मिनट इनकर बस 5 मिनट में हो जाई लिट्टी बाकी तार मुर्गी के का हाल चल रहा मुर्गी हमर हो चलल बा मुर्गी बढ़िया हो चुकल बा कुछ देरी में देखाई तो लोग के टेंशन मत ल जा तुम देखबो जे कैसन बनल बा धाक अरे एकर बात पे भरोसा ना खैनी ई खाई या देखाई या तुम लोग के देखला से फायदा का होई लार चुई तुम लोग के मिली तो है ना पानी पानी हो जी भाई तुम टेंशन मत लिया जा सुन ला जा मतलब एकर कहे का मतलब हाँ ई हो सकेला कि हमनी के कुछ सब्सक्राइबर बढ़ जाई हम तो हो सकेला कि कुछ सब्सक्राइबर के बिटोर के पार्टी उटी दे सके नहीं जा का कहल चाहते एकर बारे में कुछ कहू एकर बारे में कहल चाहते हैं कि सपोर्ट करे ना बढ़िया से हाँ ताकि तब बढ़ ना मिली तुम लोग के चिकन मुर्गा हां मुर्गा आ केकरा हाथ के अरे हमारे हाथ के मिल जाई भाई का टेंशन ले बड़ा बड़ा खतरनाक बनाईला बाकी घमंड ना करेला वो दूसर बात हटे लइका बढ़िया बनावेला ना ही लइका बढ़िया हटे एकर बारे में देखई गेम खेलत खेलत सुत गई पब्लिक परेशान हो जाई अरे पब्लिक परेशान होखबे करी अब तार एक आदमी रही तो का होई तू कह दू सब अरे ई साला मारा तट पीस हाई पीस ई चीखा तटे ई कहां से बनैला सो ले ठीक है लेग पीस कहल जाला मैं के का काला गुर्दा काला भाग गुर्दा खाता गुर्दा खैर कोनो बात ना देख लो पैसा तब का करते रह अरुण भाई सपना पूरा न्यू गार तनी भाई सलाद में अच्छा सलाद में सही देख लो हम ऐसे मोड पे खड़े हैं कि पैसा कमाए के बाद का पानी पहले चला के लिया तो ये वाला सो सैड ए पानी पिए वाला चला के लिया का अरे मोगला क्या कहल चाहत रहा तू हमको ये कॉल चाहता नहीं कि भैया गिराओ तुमने करत नहीं लो उठबो करो पकीजिए ठीक ठीक बाकी हमनी के मटेरियल तैयार हो गइल बाटे और हमनी के पूरा ब्लॉग में कैसा लागल तो हम लोग कब धोनी के जाते हैं देखावे वो अब हमनी के ब्लॉग कैसा लागल तो हम लोग बताइए तोनी का ये हाई करे के निकाल के धो देलन तोनी के ई नहीं के बात कि हां तो हम अबे खाए के बेरी बताई भाई लोग तुम लोग के कैसा लागत है ले ये तो पूरा बताओ जरूर कि कैसा लगे लेकिन सपोर्ट करते गल्ला धनिया अरे मैं गामा कूट गेल करे लेना हमार कांच बे घरे जाई मामा हम नींद ला तब हम खाना वाना ना खाई हम चलो तब इनकर पाखर हट जाओ ई चस घरे अब कोनो बात ना खैर कोनो बात ना तो हम लोग के अब मिलत नहीं अब खाना खा ले बताओ जो कि कैसा लगा था फिर बताइए जाता
ए हटाओ रे तब भाई टीम लागल भी है खाए पर। अबे यार दिखावा यार जल्दी हाँ हाँ जरूर जरूर। देखा जाए भाई पीस देखा जाए यार गजब बनलो यार तुम लोग के मुंह में पानी आ गेल भाई तुम लोग के अरुण का किसन लगा टे भाई बना। चीक, भाई चीक के बताओ तो नहीं तुम कैसे लगाता हाँ चिकता तनी चिकता भाई बात ये बाप बहू बना। तब तहाँ लोग बताओ जा अभी तो हम नहीं खरीदे नहीं कि जाए खाएंगे काल तो बतावेंगे ना अभी खा अभी तनी ट्राई अब कहा ये ना कि जरूरत है। बाकी खेसारी भाई तू बताओ कुछ दो शब्द कहो। हमें का कुछ बातल नहीं है का ना ही कुछ बाचल बटे हनिया को हड्डी बाचल हुई हड्डी तमरो वाला खा लो चलो जा ठीक बटे तब अब हम ट्राई करम ये ना कि हम बताएं तो अपन व्यवस्था बनावल जा। चलो तनी तनी हम व्यवस्था अपन बनाए। बाकी ये टीम देखला लागल भी है कुछ। चलो ते खा लेला ना कैसा लगता परसों बता अरे अभी खा बना। तब गाइस मिलल जी नेक्स्ट वीडियो में तब तक के लिए बाय बाय। जे सलाद खाई ले ली